राज्य सरकार के मंत्री केदार कश्यप ह पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल के बयान बर किहिन कि कांग्रेस ल पहिली अपन पार्टी के हार के करना चाही चिंता अउ समीक्षा। कांग्रेस के लगातार लगाए गे आरोप ऊपर भाजपा सरकार के युवा मंत्री केदार कश्यप के कहना हे कि पहिली विधानसभा चुनाव में हार के कारण ऊपर कांग्रेस ला अपन भीतर झांके देखना चाही कि उनकर कौन से गलती से जनता जीते हुए चुनाव में उनला हरा दिस हे। उहें, पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल के मंत्रिमंडल के बयान ऊपर उनकर कहना रहिस हे कि भाजपा सरकार में अनुभव और युवा दोनों किस्म के व्यक्ति मन ला शामिल करे गे हे। अइसन कोनो जरूरी नहीं हे कि केवल अनुभवी व्यक्ति ला ही मंत्री बनाए जाए के नियम होही। उनकर कहना रहिस हे कि कांग्रेस के डहार ले राष्ट्रीय पार्टी ला लगातार इहां से पैसा भेजे जात रहिस हे। इही पाय के कांग्रेस के ऊपर जनता के विश्वास उठ गया हवय। नक्सली हमला के बाढ़त संख्या के आरोप ऊपर केदार कश्यप के कहना रहिस हे कि एखर बारे में कांग्रेस के विधायक और मंत्री मन ही बेहतर जानकारी दे सकत हें। सीनियर नेता हमारे लिए सम्मानीय हैं और निश्चित तौर पे हम सभी उनके मार्गदर्शन में काम करेंगे। और सीनियर नेता में तो हमारे बहुत सारे सीनियर नेता अभी मंत्रिमंडल में हैं ही। आने वाले समय में उनको यथोचित सम्मान और विधायक तो बने ही है। और जहाँ तक कांग्रेस पार्टी कह रही है, तो कांग्रेस पार्टी को अपने गिरेबान में झांकना चाहिए। यदि वो पुराने और अनुभवी की बात करते हैं, तो सत्यनारायण शर्मा जी की क्या स्थिति थी, धनेंद्र साहू जी की क्या स्थिति थी, अमितेश शुक्ला जी की क्या स्थिति थी, ऐसे कितने नेता हैं जिनको उन्होंने दरकिनार रखा। और तो और, भारतीय जनता पार्टी ऐसी पार्टी नहीं है। भारतीय जनता पार्टी सबका सम्मान करती है। कांग्रेस पार्टी ने दरकिनार तो किया ही, उनको अपमानित करने का काम किया, और जिनको लिया, उनको किस तरीके से बेइज्जत करते रहे, चाहे मोहन मरकाम हो, चाहे वो टीएस सिंहदेव हो, ऐसे कई नाम उनके हमारे सामने में हैं। कवासी लखमा बता पाएंगे, कवासी लखमा जी इसके बहुत बड़े जानकार हैं। और दूसरी बात यह है कि मुख्यमंत्री तो स्वयं कहते हैं कि उनके पास में बहुत सारे सबूत है, एविडेंस है, और वो अपने जेब के पॉकेट में, कौन से जेब के पॉकेट में रखे हैं, तो वो उसके संदर्भ में तो पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल और कवासी लखमा बता पाएंगे। और जिसके कारण से वहाँ पर नक्सलियों को जो समर्थन उन्होंने दिया, टीएस सिंहदेव जी का सम्मान कांग्रेस पार्टी ने किया है। पिछले, यदि हम बात करें 5 वर्षों में, कांग्रेस पार्टी ने और राहुल गांधी या सोनिया गांधी या भूपेश बघेल ने लगातार सार्वजनिक स्थल पर, सार्वजनिक मंचों पर, मतलब, इससे बड़ा दुर्भाग्य क्या हो सकता है कि ऐसे मंत्री, ऐसे डिप्टी सीएम जिनको कलेक्टर तक ना पूछे, ये स्थिति निर्मित हो गई थी। और 2018 में यहाँ पे वो उन्होंने जो घोषणा पत्र लाया था और जन घोषणा पत्र, और लेकिन 5 वर्षों में पूरा नहीं कर पाए। अब वो देश को ठगना चाहते हैं, तो देश के लोग इतने वो नहीं हैं, और छत्तीसगढ़ के लोग भी इतने नासमझ नहीं हैं। छत्तीसगढ़ वालों ने भी 5 साल के अंदर ही पलट दिया, और ये उदाहरण हम पूरे देश भर में देंगे। उनकर कहना रहिस हे कि भाजपा सरकार विष्णुदेव साय के नेतृत्व में अच्छा काम करही और जनता से जतका भी वादा मोदी की गारंटी के नाम में करे गे हे, ओला जरूर पूरा करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।